महागणाधिपतये नमः। ओम ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते रुद्रमन्यवपुतोदिशवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामतते नमः। याति इषुः शिवतमा शिवं भगवते नमः। शिवा सरंजा यातवदयानो रुद्रमुडया याते रुद्रशिवा तनोरघोरा पापगासिने तयानस्तनुवाचिन्तमया गिरसन्ताभिचागसेः यामिषं गिरसन्तहस्ते विवर्षयस्तवे शिवां गृत्ततां गुरुमाहि पुंसेः पुरुषं जगतो शिवे नमतसा गिरसाच्छावदामसीः एतानः सर्वमिज्जव दयकं सुमना असतो मध्यवोच दधे भक्ता प्रथमो दैव्योऽभिषगो अहेगुच्छ सर्व आम् झम्बयं सर्व आजयाददान्यः अतो यत्ताम्रो अरणवतो बृहत्मङ्गलः एते मागं बुद्धा वितो दिक्रीताः सहस्रसो वैशाखम् एडयेमहे असंयो वस्त्रपतिनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदहाव्यः उदैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तनीलग्रीवाय सहस्राक्षाय मेलुषे अथो ये अस्य सप्ताम्योऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्वनस्तमवयो राज्ञयो वज्या याच्यते हस्त इजवः पराता भगवो भवा अवदत्तु धनस्तु भगं सहस्राक्षयते सुदे निषेधे शल्यानां मुखाशिवो न सुमना भवा विद्यं धनः कविद्धनो विशल्यो भानवागं उता अनेसन्नस्ये शिव आभुरश्च निसङ्गतिः याते हेतन्मेदुष्टमहस्ते भगवते नमः तया तयास्मान् नमस्ते अश्वायुधायाना तथा दुष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यामुदवदन्वने परितो धन्वनो हेतरत्पान विश्वतः अतो ईषदष्टवारे अस्मिन्नदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय स्वयंवरात्रिपरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे श्रीनामे दिशाञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पदये नमो नमः सस्पिञ्जराय त्रिशीमदेवतीनां पदये नमो नमो मुग्धसाभिञ्जादने नानां पदये नमो नमो हरिकेशायो भवेतने पुष्ठानां पदये